मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपालेभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। जयकारा शेरावाली दा। बोल सच्चे दरबार की। जयकारा योगी बादशाह दा। बोल सच्चे दरबार की जय। ओम नारायण, नारायण। ओम नारायण, नारायण। जदों याद हा राम वाले तेरी आई, अखियां चों रोना पै गया ओ भैड़े, मौत कोलों प्यार दी जुदाई, अखियां चों रोना पै गया। जदों याद हा राम वाले तेरी आई, अखियां चों रोना पै गया। भैड़े, मौत कोलों प्यार दी जुदाई, अखियां चों रोना पै गया। जय हो। प्यार तेरे ने साडे दिल नूं सताया ए, रोंदियां ने अक्खां, तरस नहीं आया ए। रोंदियां ने अक्खां, तरस नहीं आया ए। रोंदियां ने अक्खां, तरस नहीं आया ए। प्यार तेरे ने साडे दिल नूं सताया ए, रोंदियां ने अक्खां, तरस नहीं आया ए। रोंदियां ने अक्खां, तरस नहीं आया ए। सानूं भुल जान वालेआ वे आसां आस लगाई, सानूं भुल जान वालेआ वे असां आस लगाई। अखियां च रोना पै गया जदों हर वाले तेरी आई। अखियां च रोना पै गया। श्री राम, हरि बोल। गुलाब जिया। आहो कित्थे तैनूं सांभ के रखां साडे रांझी दे बाग जिया। जी कित्थे तैनूं सांभ के रखां साडे रांझी दे बाग जिया। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां साडे रांझी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां साडे रांझी दे बाग देआ। उठ कालेआ कावां वे, उठ कालेआ कावां वे। चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोह्ने फुल्लें दे गुलाब देआ। चित्ते तैनूं सांभ के रक्खां, साढ़े गुरां जी दे बाग देआ। चित्ते तैनूं सांभ के रक्खां, साढ़े गुरां जी दे बाग देआ। श्री राधे। हरि बोल, हरि बोल। जय बोल। शंकर भगवान की जय। नारायण। हरि ओम, हरि ओम। संत समागम हरि कथा। तुलसी दुर्लभ दो। सुत दाय और लक्ष्मी, पापी के घर हो। सुत दारा और लक्ष्मी, पापी के घर हो। सियावर राम जय जय राम। मेरे प्रभु राम सीताराम। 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 राधे श्याम। राधे श्याम। सीताराम। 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 राधे श्याम। राधे श्याम। गोस्वामी तुलसीदास रामचरित मानस दे विच आखा दे, संत समागम हरि कथा तुलसी दुर्लभ। मनुख जन्म लैने दे बाद च दो चीजां संसार दे विच दुर्लभ दस्सी दियां तुलसीदास। इक संतें दा सत्संग, संतें दा समागम, दूसरी हरि कथा, राम कथा, कृष्ण कथा। सूत दारा और लक्ष्मी पापी के घर। सूत आखदे धियें, बच्चे। सूत दारा और लक्ष्मी। धियां पुत्तर, लक्ष्मी, पैसा, एह् पापी कोल बड़ा होंदा। पर पापी कोल इक चीज नहीं होंदी, समय नहीं होंदा कि दो घड़ियां परमात्मा दा नाम। पापी बंदा इन्ना जंजाल च फसे दा होंदा, इन्ना जंजाल ओहनूं बुनी ओड़े दा होंदा कि उस लेई निकलना बड़ा मुश्किल। थोड़े जे जीवन च जंजाल इन्ना हारा बुनना जेह्दे कन्नै 50-60 साल च क्लोज होई। इन्ना हारा जाल बुनना, 50-60 साल दी उम्र च ओह् अस कट्ठा करी लैचे। इन्ना ज्यादा जंजाल निं बुनी ओड़ना कि मरदे मरदे ख्याल बी साढ़ा उस जंजाल दे विच रहे। फिर मरियै दोबारा वापस आने पौना। 40-50 साल च अस जेह्ड़ा खलार आ, उसी सांभी लैचे। बच्चे ब्याही लैचे, बेह्ले होइयै थोड़ा जेहा अपने लेई कट्ठा करी लैचे। पर कोई ओह्दी किरपा होवे ना, फिर बंदे कोल खलार संभलदा। ऐसी किरपा होवे उस नारायण भगवान दी कि बंदा 40-50 साल दी उम्र दे बाद बंदा इ'यां सिर्फ राम राम जपने जोड़ा होई जाए। ओह्दे उप्पर कोई घरा दा बोझ नहीं होवे, कोई संसार दा लोथ नहीं होवे। ओह् जीवन ऐ, उसी जीवन। पैह्ले जिन्ने बी राजे होंदे, इन्ना चिर गै राजपाट करदे हे जिन्ना चिर पुत्तर उस योग्य नहीं होंदे। जिसलै पुत्तर पिता दे बराबर होई जंदा हा ते ओह् लोक इन्ने स्याने समझदार होंदे हे। घरा खलासी कराई लैंदे हे ते परमात्मा दे भजन आह्ले पासै मन लांदे। अपने लेई बी कमाई कट्ठी करदे। साढ़े महाराज प्रताप सिंह साढ़े जम्मू दे राजे ने किन्ने मंदर बनाए उ'नें, राज ते ओह् बी कराए, किड्डे किड्डे मंदर बनाए दे उं'दे। परमंडला शुरू होई जाओ, उत्तरबैह्नी दा शुरू होई जाओ, रघुनाथ मंदर, आले दुआले सारे नजरां मारो। ओह् कम्म केह्ड़ा करदे हे? पूजा पाठ आह्ला। ते क्या ओह् दुनिया नहीं चलांदे, ओह् सृष्टि नहीं चलांदे? अपना मन ऐ, जिन्ना जिन्ना इस मन गी तुस पसंद जागे, इन्ना गै बंदे लेई स्यापा बनदा। संत महापुरुष लोक एह् गल्ल आखदे, "हरि का भजन कर, हरि है तुम्हारा, हरि के भजन बिन नहीं है गुजारा।" भगवान अग्गें प्रार्थना करनी कि हे मेरे प्रभु सतगुरु परमात्मा, कि बस मैं तेरा भजन करां, मेरा घर गृहस्थी दा कारज सारा संभाल, ऐसी व्यवस्था बनाई ओड़ मेरे घरा दी कि मेरा घर अपने आप चलदा रवे ते मैं तेरा भजन करदा। केई बारी अस आखने आं, "मेरे बगैरा नहीं चलना कम्म, मी नहीं होग ते केह् बनग?" एह् अज्ञान। एह् न्हेरा पाना बंदे दे। तू कोई लखाइयै आए दा ऐ, तू सदा इत्थै रौह्ना। अज्ज कोई मरेआ ऐ ते सोचो कि इक दिन साढ़ा बी नंबर लग्गना। लेकिन जिस रस्ते महापुरुष लोक गे, संत गे, ओह् रस्ता असें फड़ना ऐ कि जिंदे दुनिया दे विच नांऽ चला दे न, ओह्कड़ा रस्ता फड़ना ऐ। ओह् रस्ता निं फड़ना कि जिद्धरे लोक डुब्बी गे, ओह् रस्ता फड़ना जिद्धरे लोक तरे। जिस रस्ते लोक तरे। ओह् रस्ता केह् ऐ? ओह् असेंगी लगदा बड़ा औखा। शैल कम्म करने ओह् निं होंदे, दान करना ओह् नेईं होंदा, तीरथ करने, पुन्न करने, अच्छे कर्म करने ओह् निं होंदे। तुस दिक्खो कि संत रविदास महाराज जी ने संत रविदास जिसलै निक्के जेह् हे ना, बड़े अमीर घरा दे, बड़े अमीर घरा दे। संत रविदास दे पिता दा नां रघु। कल्ला कल्ला पुत्तर है, लाडला पुत्तर है, पैसा बड़ा है। रविदास ने चोरी घरा पैसा कड्ढी कड्ढियै ना ते गंगा दे किनारे संतें गी बंडदे रौह्ना। इ'यां बुक्कां भरनियां पैसे दियां चोरी, ते गंगा दे किनारे चली जाना, उत्थै जिन्ने साधु संत महापुरुष बैठे दे होने, उ'नेंगी बंडी ओड़नी। मतलब, जिन्ना जिन्ना बंदे दे अंदर लोभ होग ना, इन्ना इन्ना बंदा दानी भी होग ते बंडने आह्ला भी होग। और जिन्ना जिन्ना बंदे दे अंदर न्हेरा होग, इन्ना कंजूस बंदा होग। कंजूस बंदा दे अंदर न्हेरा होंदा ते ओह् सोचदा, "में इत्थै रौह्ना, इत्थै कट्ठा करना।" पर उसी पता नहीं कि मिगी कु'न रौह्न देना ऐ। इक दिन पिता ने आखेआ, "बच्चू," निक्का जेहा हा रविदास, "बच्चू, एह् केह्ड़े कम्म करा तू? में बड़ी मुश्कलें पैसा कमाया, बड़ी मुश्कलें में पैसा कट्ठा कीता, ते तू जाइयै ते गंगा दे किनारे साधु संतें गी बंडी ओड़ना होन्ना। गंगा दे किनारे जाना, कुसै साधु गी करमंडलू लेइयै देई ओड़ना, कुसै गी जुत्तियां देई ओड़नियां, कुसै गी कपड़ा देई ओड़ना, एह् रविदास दा कम्म ऐ।" रोज प्यो ने कट्ठा कीते दा हा, रविदास बंडदा। ते एह् संसार इन्ना स्वार्थी ऐ ना, ऐसा बंदा कुसै गी बी चंगा नेईं लगदा। घर आह्लें गी बी नेईं चंगा लगदा इ'यै नेहा बंदा बंडने आह्ला। उसी ते ठरक होंदा ऐ, उसी ते लगन होंदी ऐ ओह्दा, ते उसी मजा आवा दा होंदा बंडने गी, दान करने गी। पर घर आह्ले बी सोचदे, "शदाई ऐ, पागल ऐ।" इक दिन मां ने बी निक्खरेआ, मां बी आखन लगी, "बच्चू, कोई स्हाबा दा दान होंदा, तू केह् करना?" उन्नै आखेआ, "मां, एह् कोह्दे लेई कट्ठा करना तुसें? में थुआढ़ा इक पुत्तर आं, एह् कोह्दे लेई इन्ना पैसा, इन्ना पैसा जेह्ड़ा कोई खरा थोह्ड़ा होंदा। मां, दान करने लेई पैसा होंदा, धर्म करने लेई पैसा होंदा, धर्म कमाने लेई पैसा होंदा।" रविदास आ, निक्का जेहा रविदास, अपनी मां गी शिक्षा देआ दा, पिता गी शिक्षा देआ दा। पैसा होंदा कैह्दे लेई? धर्म कर्म करने लेई। ते गंगा दे किनारे जाइयै साधुएं गी करमंडल बंडदा रौंह्दा। जो जो साधुएं गी चाहिदा होंदा हा, ओह् साधुएं गी बंडी ओड़दा। इक दिन पिता ने निक्खरेआ, पिता ने आखेआ, "तू मेरी कमाई सारी बंडी ओड़ी साधु संतें गी। खबरदार, आपूं कमागा ते फिर बंडेआ। कोई कमाया ई पैसा, पैसा कमागा ते फिर बंडेआ। अजें मां प्यो दी कमाई तू बंडा।" एह् रविदास दे पिता ने आखेआ, "खबरदार, अज्ज दे बाद च कुसै गी दान कीता।" अपनी कमाई कर ते फिर बंड। ते रविदास दा निक्की जेही उमरी च गै ब्याह होई गेआ। माता पिता ने ब्याह करी ओड़े दा हा। रविदास बक्ख होई गे। आखन लगा, "हून मी अपनी कमाई चों दान करना, हून मी अपनी कमाई चों दान करना ऐ।" रविदास ने सधारण इक नुक्कां गंढने आह्ली दुकान पाई लेई, सधारण। सोचन लगा, पैसे होङन ते समान खरीदङ, पर हून अपनी कमाई च दान करना। ते चलो, नुक्कें गी त्रोपे लाङ, ते कुछ लैने बी पौग, ते इक दो संदर लेइयै ते नुक्कें गी गंढदा र'वा। जेह्ड़े संत होंदे, ओह् मता खलार निं पांदे, ओह् मता जंजाल बुनदे गै निं ऐ। चांह्दा ते ओह् बड़ी बड्डी दुकान बी पाई सकदा हा। रविदास चांह्दा बने बनाए दा स्टाक गोदाम रक्खी सकदा हा। पर रविदास ने सोचेआ कि भजन करना ऐ, इन्ना खलार गै निं पाना। पर इस कलयुग विच लोक चंगा उसी आखदे जेह्ड़ा नक नक धोड़ी फसे दा होऐ, जेह्दे कोल कुतै रिश्तेदारें दे जाने दा बी टैम निं होऐ, लोक उसी आखदे, "बाय, बाय, बाय, एह् बंदा ही कैह्दा बंदा बड़ा, केह् लेइयै जाना सिरा पर, केह् गंढी तेरे जाना, ओह्दे लेई तूं इन्ना टैम गै निं जे तेरे कोल सत्संग लेई निकलेआ, जे तेरे कोल सत्संग लेई टैम निं निकलेआ, तेरे कोल कुतै रिश्तेदारें दे घर बौह्ने गी टैम निं निकला दा, तेरे कोल कोई अच्छे लोकें कोल बौह्ने गी टैम निं, ते कैह्दी कमाई ऐ तेरी? सिरा परा कमाई करा दा। तूं ते अपने आप कन्नै धोखा करा दा।" रविदास ने मता जंजाल निं पाया, सिर्फ इ'यां त्रोपे लाने आह्ला कम्म रक्खेआ। ज्यादा दुकान निं पाई, इक दो संद रक्खेआ ते त्रोपे लाने। क्या मती बड्डी दुकान निं खोह्ली सकदा? जेह्ड़ा रोज करमंडलू दान करा दा ऐ, जेह्ड़ा रोज वस्त्र दान करा दा, ओह् दुकान बी बड्डी पाई सकदा। पर जेह्ड़े ज्ञानी महापुरुष लोक होंदे, ओह् खलार पांदे गै नेईं, ओह् मता खलार पांदे गै नेईं ऐ। ओह् इन्ना रखदे जेह्दे कन्नै शरीर ठंडा र'वै ते शांत र'वै। ओह् कैह्दा कम्म ऐ, इन्ना पाई लैना, इन्ना पाई लैना, बंदे गी फुर्सत गै निं ऐ जीने दी। आम बंदे दी बी टैंशन होंदी ते संतें दी बी टैंशन होंदी, पर जेह्ड़ी संतें दी टैंशन होंदी, ओह् परोपकार आह्ली होंदी। परोपकार, लोकें दा भला, समाज दा भला, शुभ चिंतन करदे। आम बंदे गी चिंता सिर्फ अपनी ऐ, संतें गी चिंता ऐ कि'यां पुन्न कीता जाए ते कि'यां कुसै कोल पुन्न करवाया जाए, कि'यां दुखी जीव, कि'यां एह् जंजाल विच फसे दे लोक दा कल्याण, कि'यां दलिद्री लोकें दा भला। निक्की जेही दुकान रक्खी लेई, बस सीताराम, सीताराम। कोई मती कुल्ली बी निं पाई, निम्म दे बूह्टे ख'ल्ल गई। दो संदर रक्खी ले निक्के निक्के, जिस बंदे ने आना ओह्दी नुक्क गंढी देनी। ज्यादा कैह्ली रक्खे? ते संतें दियां नुक्कां गंढा करन, संतें दी सेवा करा करन। ज्यादा एह् मन कि संतें दी सेवा करा करन। एह्दे बिच जेह्ड़ा कमान अपने कोल होग ते खु'ल्ली सेवा करग। दिक्खो, संत सारे गै इ'यै लेह् होए, चाहे ओह् नानक जी होए, ते नानक जी ने बी केह् करना? हट्टी बौह्ना, गरीबें लोकें गी सौदा बंडी ओड़ना। कैह्ली कि इ'नें लोकें दे अंदर लोभ, ते कबीर ने बी बंडी ओड़ना। जिन्ना जिन्ना बंदे दे अंदर न्हेरा होग, इन्ना इन्ना बंदा मता कट्ठा करा दा। और जिन्नी जिन्नी लो ऐ, बंदा सोचदा, "में अपने लेई बी कुछ कन्नै लेई जां, अग्गें खाना ऐ, अग्गें लाना ऐ, अग्गें कोई सुख मिलग हत्थें कीते दा।" ते जिन्न हत्थें निं कुछ बी कीता, उसी केह् मिलना? कि धप्पे, धक्के। तो रविदास ने बक्खरा कम्म खोली लिया पिता कोला। निम्म दे बूह्टे ख'ल्ल बेही जाना, सादा जीवन, सिंपल जीवन, परमात्मा दा भजन करना, कुसै कन्नै मतियां बाकफियां निं बनानियां, बस कम्मां कन्नै मतलब। जंजाल बनना ही नहीं है। ते त्रोपे लाने, ना समान खरीदना, ना समान बेचना, सिर्फ त्रोपे लाने। जेह्ड़े कोई चुआनी ठिआनी मिलनी, ओह्दी सेवा करनी। खूब संत सेवा कीती रविदास, गंगा दे किनारे खूब सेवा कीती। संत लंघदे हे उद्धरे, जिद्धरे रविदास बैठे दे होंदे हे, ते संतें दियां नुक्कां गंढनियां, पैसा कोई नहीं लैंदा। ओह् दुकान गै इस लेई पाई दी ही, संतें दी सेवा लेई, वैष्णवें दी सेवा लेई, महापुरुषें दी सेवा लेई, दुकान गै इस लेई। ना समान खरीदना, ना बेचना, सिर्फ त्रोपा लाना। कैह्दी टैंशन? टैंशन ते उसी ऐ जिन्नै पैसे देइयै समान खरीदे दा ते खराब होई गेआ, बिका दा नहीं। समान खरीदना बी है नहीं, त्रोपा लाना, जे आई गेआ गाह्की खरा, नहीं आई गेआ ते चिंता ते नहीं ना। मता जंजाल गै नहीं पाया। इक दिन संत रविदास कोल भगवान आई। किन्ना निर्मल मन होग रविदास दा, किन्ना सादा सुभाऽ, किन्ना सादा जीवन होग कि जिस कोल परमात्मा नुक्क गंढाना। परमात्मा साधु दा भेस बनाइयै आए। अग्गें रविदास प्रभु दा कीर्तन करा दा। गाह्की आई जाना ते खरा, नेईं ते भजन करदे, कीर्तन करदे। लगन इक ऐसी चीज ऐ, लगन विच फसे दे बंदे गी ना चिंता भी नहीं होंदी ते उसी एह् भी परवाह नहीं होंदी कि कोई गाह्की आवे कि नहीं आवे। आई गेआ तां भी खरा, नहीं आई गेआ तां भी, क्योंकि उन्हें पता लोड।